और जाओ है कई, उते जैसो उते रोटी बांध ले, ये देख लो, ठीक है? और दो चाहो जो कछु देबे सो ते तो ऊ कैसी माछी गई ये, समझा क्या, कैसी? हाँ, हाँ। मालक साहब। सर, गाड़ी को गेट ही पटाड़ा है का? नहीं, वो लगा दे, तू खुलो तो ना अपने हम लगवा लेते हैं, ऐसो फट्टा ने देखिए तो वापस न कहूँ। नहीं, नहीं, नहीं देखिए माल, अब गरीब आदमी तुमको जानत नहीं है। देखिए, तुम पापा से कह रही, जो जमानत ना लवा दो, देखो कै साल के पे हैं जी। हैं? हाँ तो, देखो अपने पे कितनी ब्लैक फीस बका तिली हो गई, 40 बुआ तो के लिए तिली भाई, भाई के नहीं भाई, और मूंगफली में इतनी ब्लैक, और खुद लोग यहाँ तो छिन्ना चलाउत पे इतनी गरीबी दिखाउत, और सब कछु है घर में, तो आई। तो कह दे तो उन्ना लोनी चल रहा मोड़ी खाई, राम राम। फटे पुराने उन्ना पे फिर रही मोड़ी के, अपने मन से सहम नहीं है लोग यहाँ देखो। इतनी कंजूसी बताओ, इतनी कंजूसी, इतना चीज है, कछु कह नहीं सकते हैं हम तो। ये कि हम भी परेशान हो गए, न मैं ढंग से उन्ना लत्ता पे पाया, एक जो है जो फटो पैंट पे पोंदन पे, झेदनी लटकी फिर रही, आगे जो पैंट नहीं उतारत वो। लोग यहाँ जो आदमी जाने कैसो है वो, इतनो सब कछु है घर में भगवान की कृपा से, फिर भी जो छिया चला रहा हो, जो कर रहा हो, वो कर रहा हो, टुचपुंडिया काम तो करत रहता ही उल्टे सीधे। छे, छे, कहाँ भग रही है, नहा आजा, नहा। अरे मो बांध तो दे तनक। गम खा जा, गम खा जा। कहाँ जा रही है, कछु समझ में नहीं आ रहा है। नहा आजा। तो सब कौन बनने की हुई है? कछु समझ में नहीं आउत है। वो पे फट जाए का ससुर, बड़ी मुश्किल से तो ला तो। अपनो सगो न मानो काऊ, हाँ। और दादा, वो तो ही बिल्कुल नाश हो जाए, हाँ। तो अपने मन से कछु नहीं दिखा रहा है। तो से कीने कही थी कि जा ऐसी नई सी धुतिया पहन लिए ते। सुना नहीं पड़ रही का आँखन से? 100 रुपया की तो धुतिया लाई दी है, नहीं ये दिखाई तुम्हें। अरे तो बा कहाँ गई जौन ते रोज पहनती भाई तो कुली थी जौन। हाँ, कुली थी, ऐसा करो ना, वहाँ से झदरा पट्टी ले, का वो बटा के ले आओ, जो जाके पिया दो। तो बा तो वह नोनिया है। का कौन है? वो नोनी है। तुम्हें शर्म नहीं है इतना अपने मन से है? करो यहाँ अपने घर में सब कछु तो है, और बने ऐसे फिर जैसे भिखमंगा हो। तो समझत नहीं है आदमी कौन बनने के होत। आदमी ऐसे होत कि जैसे उन्हें पतो पाओ कि अरे इन लगा तो पैसा है, सो ससुर ऐसे, ऐसे गिरत के जैसे अपन लोटा डब्बा लेके नहीं जात, ऐसे ऊ कैसी माछी गिरत, समझत नहीं है बात के लाने ते। और देखो तो जो कहाँ पे फिर रहे हैं। अरे तो सेठ नोइया लाई जा रही बिल्कुल ऐसे। अरे तो का करने सेठ को? तो से कीने कही थी कि जो पलका ऐसो बाएं काट लिए। अब बताओ आदमी का सोचे के ससुर जब इनकी ते पलका है, तो वो जो कमरा है, तो कुछ जाने का का हुई है घर में। आजकल सब कि देखो गरीब होए आदमी, उन्ना लत्ता साजे पैरत, ओए देखो खटिया तो ऐसी क्या है कि पलका दुनिया में लग के रहत। अरे ऐसे कछु नहीं होत, आदमी बड़ा लेत हैं बाबा कांस की खाट, समझत का नहीं आते हैं। जो कीने कही थी कि जो बाएं काट के धर लिए थे ऐसे, इते। तुम मुझे ज्यादा सिखाना है, ठीक है? तुमसे ज्यादा जानत। वो तो मैं जानत हूँ जी। चा, चा, चुइया कीने कही थी तो सब पैबे के लाने। मैं जाओ, ये कौन है पैर रार हो जाए, सो कछु ना लगा है। अरे तो मैं जावे, हाँ, तो बिल्कुल ये स्वाद वो राम लग गई हाथ में। तो बिल्कुल कैसो करने का करने, मुझे समझ ही में नहीं आवत कछु। मम्मी रे, टूट गई। ते तो आज मन हम बता दे कि अमीर हैं हम, तो बहुत अमीर हैं, कछु समझत ही नहीं है बात के लाने। जे धै माँ हाँ। एक आध ठुग्गा तो पहन लेन दे। हाँ, हाँ, एक आध ठुग्गा। आधी पे तो हदी बा कहाँ गई है? लोग यहाँ दे, आधी मन ने पकनी जात। निबक जा सो, ऐसी भी समा के रखेंगे। जो देखो तक हुए पे डो तो जो मैंने पहन लो चाहे। भगवान जाने कौन को काय को आए। कौन टन टोटकन को ना हो तो चले जाओ गोड़े उठा के। जा कहीं मैंने वो सब छोड़। हाँ। जे ओए दा जोने ऐसे धै जे ते कूट नहीं सकती। आद मन हम बता दे कैसे सो इनके तो ओए दा धै सो अभी जे ही तो करने को लेके लो। बता दे आद मन हम बता दे। तो का लग रहा है? लो जी रख दे हम। ना पे जी, ना पे। ये देखो पहले दो। ना से ढूंढ ले कहूँ से आधी धूधी मिल जाए चुइया बा पहन लिए अबे हाल के लाने। ऐसो अमीर ना तब बने। जा ना बता दुनिया हाँ के, हमैया है सबसे ज्यादा अमीर। ससो अभी डांके पै जाएं घर में, लुटेरे आ जाएं, तो कछु तो सोचते हैं। लुट जावे। एक चुज्जा तो पे है। एक पैसो, बिटिया कहाँ गई है? बिटिया नहीं तो थी। कहाँ है? इते आजा बेटा। आजा बेटा, आजा, आजा, आजा। देखो, बमोड़ी आज हमसे कहती है, पापा से कह दीजिए कि उन्ना लवा देवे हमें। का करने अबे वो उन्ना लेके तो ठोक जे तो बेफिजूली की बात है ना, कहेंगे बता दी मैंने। साबुन लो नहीं है, देख मोड़ी को आंग, देख साबुन लगाओ ना के आंग में, देख कैसे फफूड़ गओ। बात तो ठीक है। जा की बिटिया तुमने ज्यादा रोटी तो नहीं खाई थी? कै खाई थी तुमने? दो। दो खाई थी? आधी खाएंगे। दो ज्यादा होत बेटा, दो नहीं खाने आउत हैं। और ई मताई ने कितनी ठूंसी थी? हमें नहीं पता। कुल किलो तो नहीं, वो चाव माव तो नहीं बनाए? हाँ, हाँ। हाँ, तो वही कही, ज्यादा तो नहीं ना खाई रोटी? हमें नहीं है पता। पतो नहीं है तुम्हें। बेटा, तुम ई पे पूरी नजर रखेंगे कि ससुर जा किते खा पी रही है। इनसे कहोगे जब उन्ना लवा दे, कैसे पे फिर रहा है, का? जा कही मैंने बेटा, वो पौआ भर जब हम गोए ले आते सो बहुत नहीं ने खाओ है। हाँ तो ठीक है, वो बचो रन दियो, वो का है कि अपन हाँ पे बुड़की हाँ भी तो चाने। हाँ, तुम होने है नहीं। अरे तो लड़का बाद में चाने आए। अरे लड़ुआ नहीं तो एक आध दो ठउआ तो बांधने ही आए के नहीं? मनाउने तो आए बुड़की के, ना मनाउने आए। अब बे क्या को मनाउत ही? वो तो सब ठीक है। ये देख कूट डाई ये रंता अब याद मन पतो पाओ जात किन के तो वायदा धए हैं और कुल करने हूँ मैं 4-5 किलो। हाँ भाई कूट डाल। कूट डाल तो फिर जल्दी। ससुर समझत नहीं है बात के लाने। वो ससुर अब छिया सेल आ रही है, सो मैं एक आध दो बेचे डालत हूँ। तंते आदमी यही सोचे कि ससुर इनके लिए तो कुल धन होगा है। समझत नहीं आते। एक तो बात नहीं है, फिर आ गया अपने मन से शाम नो यहाँ है लोग यहाँ देगा। कहाँ से कहाँ मोई कंजूसी के संग ब्याह भा। बम बताई तो कहते हाँ भाई धनवा है, उके पास ऐसा है, वैसा है। और बनो ऐसे यहाँ फिर जैसे काकू उसके नाम वहाँ से मांग मूंग के पियत हुए। Oh no! गाँव खन की नजर में देखा बनो क्या बचाऊ। इते एक तो अच्छो पैरो के हाओ, तना अच्छा आदमी कहे के हाओ, तना अच्छी रात है, खात पियत हैंगे। अब बिल्कुल ही नहीं, बिल्कुल। एक तो जो मोड़ी के बनने की हो गई रामदी ले, जब मोड़ी की तो कितनी प्यारी भई थी रामदी, गोरी, सुंदर, चिकनी। अब तो देखो फफूंदा लग गओ मोई मोड़ी, एक ठग्गा 10 बज्जा की साबुन नहीं है जो रही। अब तो उसे पैसा मांगना है, काता की कही थी उन्हें। काता का अंदर तो पैसा दे ही ना हमारे। पहले फिर आऊं दे उके घर का के आओ। जाए। सास को पैसा मंगावे आओ, ये हम तो पहले ही जानत हैं। सास को हमसे चालाक या। हमसे चालाक या कर रहा है। सास के ते बदमाश हुई है, सो हम बदमाश नंबर 1 हुई है। कहाँ ते बेदू चक्कर में। आदमी से कछु कह बस को नहीं है। भौजी। हाँ लाला। कौन है अभी? कितने का, कितने तो यहाँ का? पैसा मिलने थे हमारे। अच्छा, पैसा मिलने थे। कितने का रहे लाला? 4000। राम, 4000 इतने ना, 4 साल में। बैठ जाओ। बैठने नहीं ना, पैसा चाने। हाँ लाला, मिल जाए, कैसी बात करत हो, पता नहीं है कि देखियो, हमको मना के तुम्हें देवे के लाने, अब दे नहीं तो है। ऐसो तो है नहीं है, गाँव छोड़ के तो भागे नहीं है जात। कि तुम्हें खा के भागे जात? खा के ही भागे, लेकिन हमें पैसा तो चाने अबे। अरे लाला, तुम कैसी बातें कर रहा हो? दे दे अभी। सो कबे मिलने सो? अब 2-4 दिन और रुक जा, जो वो हम कुट जाते, हाँ। मूंगफली उंगफली बिकी जाते, तुम्हारा ध्यान दे। हाँ। हाँ। कम गए हैं का? इतना ही हते के तो चाहे भीतर हो, चाहे छिंगल में ना, कहा हम आ जान तो। हाँ। तो मिल जाए 2-4 दिन में। हाँ लाला, कैसी बात कर रहा है, मिल जाए 2-4 दिन में। कंदा फिर टेला दो। टेला ना, अब राती पक्को टिया है मो, के 2-3-4 दिन में मिल जाए। हाँ। देखा ना, 2-3 दिन की बात देखा, 4 महीना हो गया तो 2 दिन की बात देखा है। हाँ, हाँ। ठीक है और लाला। तो बता दी क्यों लेकिन? हाँ, ठीक है, चले जाओ। हाँ। अब लाला के पैसा देने जो आदमी है, सो आदमी इतनो कंजूस है, का होता है, मैंने कही कि देख तो इतना सबका जो मूंगफली बेच रहा है तो, और ना हो सो के पैसा दे दे जी के चल लेता है सो। कौन लगी थे काय बेटे लाने? ससो बड़ा रहा है का सब तेल बता ले। कछु समझ में नहीं आओ, ये तो सो बचो। जो माँ भी रहा। मोए ब्याह हो कै साल हो गए, जब को आए वो तेल मोए बाप ने लवाया, तो आज लो तुमने तनक सो लवाओ। अरे तो मैंने नहीं लवाओ, सास माँ को रखो तो है तनक। सास माँ को लगाउत ई जमाने में, तुम बता जो मोए। अरे सबको लगाउत है, समझत नहीं है बात के लाने ते। और जाके केऊ आओ तो उसे का कह दई थी? किसे? अरे पैसा ही से मंगावे आओ तो का कौन? हाँ, तो हमने जा कह दई। हाँ। हमने देने तो है, सो एक दो दिन में दे दे। कैसे देने तो है? उनने तो कही के देने तो है। को खा की जगह। पहले जा बताओ, जब तुम्हारे पास इतना सब कुछ हुआ अपन उनके पास में, दूसरन से काय मंगाओ? दूसरन से इसे मंगाउत कि अपना जो पैसा है जैसे, वो तो अपन ने धरो ही है। हाँ, पर्याप्त है, आओ। वो तो ठीक है। हाँ। अब जैसे अपना खर्चा चलाओ, दूसरन के पैसा मंगा के चला लो खर्चा, का दिक्कत है? को थूके ना तुम्हारे मुंह पे है? अरे नहीं थूके, मैं तो पूछ रहा हूँ, समझत नहीं आते हैं। ऐसा कौन बन हो गई है? देखो, हम कछु नहीं आत, ना कोऊ से पैसा मंगाएंगे, ना कछु कहेंगे, और मोए लाने धुतियाँ लवा दो अच्छी अच्छी 5-6 हजार की तक। आ देख तो, तो बाप ने देखी 5-6 हजार की। 5-6 हजार। को ब्याह नहीं है। भज्जा को है सो। तो 5 हजार तक की लवा दीजिए। जेई तो हो जाना भज्जा के ब्याह के लाने, पर रोज के लाने, पर पहन लेंगे, पर कुली वाली धुतिया। देखो तो बड़े सियाने हो तुम तो, हैं? एकदम हम लोग कंजूसपना दिखा है। कम से कम मैंने को अच्छे से ब्याह का वाला। सो, ब्याह कर लो सो। 100 रुपया की धुतिया पहन जा अपने भज्जा के ब्याह में। जित्ते तो तुम तो उपाय है। बता ले ससुर बाप बिटिया धर ले काय के। अब बता, बस दो रोटी खा जात है। गिनती की पाँच ठग्गा तो रोटी बनवाओ। सो, पाँच बना सो, पहले तीन नहीं हो जाती ब्याह के पहले। तीन रोटी पूरी हो जाती है अपन दो यहाँ। तब मोड़ी डेढ़ रोटी खा ले सो का हो जात? डेढ़ में दो खाई, आज कत नहीं हती थी होते। पलका पे कत नहीं हती कि दो खाई पापा हमने आज। ऐसो करो कि तुम ना खाना, मोए ना देंगे, भूखा ना पड़े अब मैं जे। तो वो तो सब ठीक है, तो कम रोटी देंगे कम। कौन है बोलत है? कोई जो तो जो सास को बोला ना लगो है, पहले तो चुप हो गओ तो जो। अरे वो टाइम बताओ, 2 बज गए। अच्छा, 2 बज गए हैं? हाँ। चल तो ठीक है, कोनो दिक्कत नहीं है, कोनो आए जैसे, तो जा कह देंगे कि वो है नहीं है, मैं गो धुंधक गो, तो तुम्हारे पैसा खप गए, ऐसी कह देंगे, बता दी। मैं देखिए, उसे बेचारा क्या, जब बिंदी का लगा, लिपस्टिक का लगा रहा हो जाओ। अरे तो छुटाड़ा है, जा तो फे भी तो लगा सकत, छुटाड़ा है। कहाँ से कहाँ जे दुनिया भर के जे कहाँ फिर रही है। बड़ी मुश्किल में तो मैं ब्याह को सामान रखो, पहले लिपस्टिक, बिंदी और काजल और जो चुनिया थी। सो तो उड़ाड़ा है, जल्दी जल्दी उड़ाड़ा है, फिर तो हमने खूब लिबवा दी तू। तो काहे ना लो, काहे के लाने ब्याह को सो? कौन के लाने माया जो नया कितने ले जाने बांध के? ये समझत नहीं, अभी काल के दिना जैसे बिटिया हो ही गई है, फूको ब्याह भी तो करने, उमें भी तो खर्चा होने, कित्तो खर्चा होने उमें। हाँ, रहन दो, ठीक है। वो 10-15 हजार होने उमें खर्चा। ओ भगवान, आज के जमाने में 10-15 हजार को मेकअप नहीं होत बिटियन को। तो रहन दे, मेकअप सेकअप बे लेवा देना। 10-15 लाख से कम नहीं लगने। अरे जी के संग ब्याह का वो सब लेवा दे, समझत नहीं आते। बहुत जैसे तुम हो तो जैसे मिल जाए कोनो। जा कही मैंने, हाँ। कोनो आ सो कह देंगे कि है नहीं, उन्हीं से निपटो, हमारा मूड ना खाओ, ऐसी कह देंगे, बता दी। हाँ, हम तो कह रहे कि उन्हीं को खाओ, कहे जो हमारा खाओ। आओ। लोग यहाँ कैसे आ रही है? ससुर ज्यादा बढ़ा गई है। अबे ससुर आठ ही दिना तो भाई ते हन ले। इतना का बची है, का बताएं। पापा, पापा। हाँ? मम्मन के ते जाने, पैसा दे दे। मम्मन के ते जाने? हाँ। अब मम्मन के ते अब के कहाँ जाने? मम्मिया कत का ऐसी? हाँ। अच्छा, ऐसो है? पैसा चाहिए। हाँ, पैसा? रोजा, रोजा मैं बनाउत हूँ व्यवस्था। मम्मा के ते कहाँ खंगावई के। रोजा मैं बेटा बनाउत हूँ, हैं? बैठ जा, बैठ जा। हाँ। चलो, अब कम से कम आठ एक दिना हट्टा है, जैसे कम से कम रोटी बचे घर की, सब तो है दुनिया भर को। लेकिन ससुर किराया, हाँ, पैसा भी तो चाने। कछु, बेटा, कछु निंकर चली जाइयो, हैं? हाँ, गोड़े पिरात। गोड़े पिरात देखिए बेटा, देख तो पे पैसा तो और लगत है, मैं तेरे समझत का नहीं है। गोड़े पिरात। गोड़े पिरात। ते बेटा, ते समझत नहीं है, कछु ते, कछु नोन कद्दू लदी जाइए, ठीक है? कहिए मम्मी से कि मम्मी हमें कइयाँ ले लो, ठीक है? और फिर कछु अच्छी कइयाँ लदी जाइए, तुम तो सोई मम्मी के पिरात हैं गोड़े, ठीक है? हाँ। हाओ, हाओ। मैं पुत्तू लेने एक। पुत्तू लेने, पुत्तू ना ले बेटा, देखिए कित्ती मांगी आऊं ने, देख तो फिर, इत्ते समझत नहीं है बेटा बात के लाने। देख तो अभी अपने पैसा मिट जाए, अभी कोनो पतो पाए जाए कि अपने इत्ते खर्चा कर रहे, और ससुर कोनो डांको डाए अपने घर, भड़ियाई कह बे, यार, ते समझत नहीं है बिटिया। पेटी में तो धरे हूँ मैं मलक के। उनमें से दे दियो। देख तो बेटा, तैने कब है पेटी में के पैसा देख ले, ऐसे को हम बताइए ना। हाँ। कोऊ नहीं बताऊं ने, चाहे कहूँ को मम्मा लो होवे, कोऊ नहीं बताऊं ने, ठीक है? और गाँव में कोऊ ना बताइए जो पैसा है अपने लगा। रंता ससुर चोई डांके डाए नहीं अपने घर में। ठीक है, मैं पैसन की बनाऊँ व्यवस्था है। हाँ। कछु तुम अच्छी नोन कद्दू लदी जाइयो, कछु कइयां लदी जाइयो, ठीक है? हाँ। और तनक मनक टैक्सी में बैठने आओ सो बैठ जियो, रंता नंग चली जाइयो, है? मैं आऊँ तो तनक बना ले आऊँ मैं व्यवस्था है पैसन की, है? हाँ। ठीक है, ठीक है, चले जाओ, जाओ। मैं जात हूँ एक आधा सेठ, हाँ, देखत एक आधा कौन हूँ, हाँ। तो सो बताओ लो, परेशान है, मैं तो परेशान है। चलो अब जो ही है कि 8-15 दिन हाँ चली जाएगा मायके, तो कछु रोटी बचे घर की, सब तो है दुनिया भर को। और मोऊ पैसन जा भी कह देने कि मई से कछु रोटी लाद ले आइए, कछु दाल माल लेता आइए। अब जो तो है कि बस जात है सो कछु ना कछु तो ले ही आउत है। चलो एक जो फायदा अलग से होने है। चलो कहूँ ना कहूँ से तलाशत हैं पैसा, कछु मोय लाने खर्चा हो जाए। तो सो अपने पैसा कौन लो मैं चाहूँ। अरे चोली तन पर पहर अमोली, तापर सुंदर सारी, और गोटा जड़ी किनारी। ले मालक साहब, आ गए हैं अब अपन। हओ, हओ, ठीक है सो। किनकी क्या पहले नंबर उगाई करने? अरे एक ससा ऊ फुग्गी लाल है। अच्छा, हओ है ऊ फुग्गी लाल, ऊको लिखे तो हैं पैसा। और कुल हैं ते इते। ओ सेठ जी, तुम्हारी जय हो जा, तुम्हारी जय हो जा, तुम्हारी जय हो जा। तुम समझो राम जी। जो जा फुग्गी लाल, जो जा। कौन? हम तो बेईवा है फुग्गी लाल। हाँ, उसे इन्हीं से चाहने 2000 अपन। हमसे ना चाहने हुई, वो को हुई है मालक साहब, हम कैसे? काहे हम भूल गए का, हम ये आंखें नो, अबे तो दिखात है हमें। अच्छा, सो कैसो का है? बे पिछले पैसा है, मैं आज जा रहा तो। अच्छा, अच्छा। बे दे दे। अरे मालक साहब, तुम समझत नहीं है बात के लाने, रामदीले मो बोकरा बीमार चल रहा है। अब उसकी दवाई है, पैसा चाहने, दो ठुग्गा तो बोकरा ही है मालक साहब, तुम कौन जानत नहीं है। इतना कड़े आऊं तो तुम्हारे पिछले कितने के 1000 नहीं हते? दो, दो। दो, काहे भूल है? अच्छा, अच्छा, दो हो गए हैं। बड़ो तगड़ो ब्याज लाओ है अपन ने तो। जाए कई महीने हैं। हम देख रहे, अब तुम्हारी ऐसी ना जेवा। नहीं, ना ते जेवा है का? जा कई महीने सुनो तो रामदीले, तनक रामदी मालक साहब, 5000 की जरूरत हती थी। यही में हते, यही में। मालक साहब, मालक साहब, अब देखिए, वो फिर बाद में देख लीजिए। ये लिखे। हाँ, हाँ, लिखो तो है, लिखो तो है। सो देखिए बे, अब वायदा कर आऊं दो तनक, सो देखिए बे मिल जाए, और जे जोन हम ले रहे हैं, सो जे मिल जाए संगे संगे। पहले पिछले चुकाउने आउत, फिर के बाद में नया पैसा मिलत। मालक साहब। अरे रोए में नहीं चलने काम। ते का जाने कर रोऊं लगे सो चुक दे का। नहीं तो नहीं। दाया है, मैंने दाया है। मुई घर भाई बीमार है। तो हम का कर लेवे? आखिरी सांस ले रही हूँ। हाँ। आखिरी लेत बा आखिरी। मोऊ अस्पताल लुबा जाने है। कछु भी करके 5000 रुपये की बना दो व्यवस्था, तुम्हारी जे हो जाबे है। और जे मिले कब लो? जैसे ही वादा करे वैसे ही तुम्हें रामदी, तुम्हें ना भगने आ मैं यहाँ तुम्हारे ते। समझो रामदीले, तुम समझो तो। चल, अब जब तन लगू है कि तो दे रहे। ये बहुत, बहुत, बहुत परेशानी में है रामदीले, बड़ी आफत में है। सेठ जी, हमारी बात मानो, ना दे वहाँ पैसा काय हो? आखिरी सांस चल रही है भाई की, कैसी अपन, कैसी? दे रहा ससा, शांत तो हो जा, मूड खराब कर रहा, पहले के पैसा नहीं दे, वो आगो ससा, इतना रो रो के पैसा ले रहा। का बता रामदी, बड़ी आफत में भी। उन्ना मुन्ना कहाँ गए हुए? गरीब आदमी, तुम कौन जानत नहीं, अब वो अदा नहीं करी ना, सो तो है दिक्कत। तो सर, 100-150 रुपया की सेट है, अब ससुर बनियान ने कछु तो पे हो तो। सुख भी तो लेने हैं, पैसा अपन से मिल जाते, सो कछु ले लेते, समझो बात के लाने। चल तो दे आओ। जल्दी को लात। ले। दे दो, दे दो, दे दो। दे दो। अब चलो ठीक है, मालक साहब कितने हैं? ओए, 5000 है अब। हाँ, हओ, हओ, ठीक है, ठीक है। वो भूल जा सब। चलो तो ठीक है, मालक सब तुम्हारी जय हो जावे, हाँ। ध्यान ना भूल जा, नहीं तो अबे तुम 1000 करते। तुम कैसी बातें करने लगत मालक साहब? सर, गाड़ी को गेट ही पटाड़ा है का? नहीं, वो लगा दे, तू खोलो तो ना अपना। हम लगवा लेते हैं, ऐसो फट्टा ने देखिए तो बापन ने कहूँ। नहीं, नहीं, नहीं देखिए मालक, अब गरीब आदमी तुमको जानत नहीं है। अबे लो ससुर ने गेट तोड़ा हो जा, अब तो काम होगा। अरे। चलो कछु दिक्कत नहीं, ठीक है मालक साहब। ये तो सब पगला से देख तो यहाँ तौन दो ने, अबे लो जट टूट गई है। अब की के उखन चाहिए के चलने पहले? अब इते कहे जो ससुर वो इते आते लेवे के लाने, वो ससुर 5000 वो लेगो। अब एक काम करो कि मैं यहाँ वापस चल रहा से, मैं यहाँ देखत, अबे इते दो नहीं भाई, हमें लगा तू वो जनन की भी ना भाई है। चलो तो फिर नहीं चल रहा। लौटे चलत। हाँ। चलो, हम कतके में लगा 5000 रुपया। अब बता, यही तो है मोए 2 साल के खर्चा के लाने। मो कहे मैं खर्चा ही कहाँ करत हूँ। सास को कत्तो का कछु पेल ले सो भली एक आध बनियान अनियान पुरानी लाए आउत हैं। आई जैसा सो 20-30 रुपया की। कहाँ गई है? कहाँ है? हो गई तैयार? हाँ, होए। आजा बेटा। तो सॉरी, मम्मा कहते, तो ते कहाँ कहीं जाने अबे? लड़ुआ बनाऊं जाने। लड़ुआ बनाऊं जाने। इसी बात है। कता है, कता है। अब जा कही कि जे 5000 रुपया लिया हम सेठ से, उधार उठा के। ओ राम, तो उधार लिया, कोनो को ब्याज लिया है? ब्याज फ्याज कुछ नहीं, हमें नहीं ससुर मुँह नहीं देने, ब्याज की बात कर रही थे। लुंगिया के खब्बा रखो, जोन को देखो, जोन को खाते गया जा, साए बुराई मौत मरे। जा कही के जे है पैसा, सो इमें से 4000 और 500 धर दे पेटी में जाई के ती लुका के, ठीक है? और बाकी बचे 500 और सो जे ले ले, सो जे, और तनक सो खर्चा करिए, ज्यादा ना करिए, निंग के जाइए टैक्सी में ना होल होला के बैठ जाइए। ओ बिटिया गोड़े पिड़े, सो नून कद्दू लाद लिए उखा, ठीक है? तो लहसुन ना ला दे, ले चल। कहीं बैठा लिए उतना, ठीक है? तुम्हें अपने में शर्म नहीं है? देखो तो 100 रुपया दे है। जे 100 पका, बाकी हम सब पेटी में धर दें, ठीक है? निकल ले पतली गली से। और जा कही, उते जैसे उते रोटी बांध ले, ये देख लो, ठीक है? और दाल चावल जो कछु देवे सो ते तो उ कैसी माछी गई ये, समझा? कैसी? हाँ, हाँ। हाँ, वही मैंने कही है, ठीक है? तो चली जाओ, निंग के जाइए, ससुर बता दी अपने मैंने। मन तना मैं सहमे इतने में तो पहुँचने हैं अकेलो। पहुँचने हो गया उत्ते में, निंग के जाइए। वो दो ही तापी से कर लिए, मोए को तो बे दे दें। कछु देख, क्या मोड़, दे? देख, उन ना नहीं आई, मोड़, ऐसे क्या लवा जाए? अरे तो लवा जा, आपका देख तो। कौन फटे या है? तो ऐसो लगत के सो मिट जाए जो। चल, चल, बर्बाद हो जाए। चल, चल, ये आदमी लोग आउने नहीं है, बहुत तंग हो गए हम तो लोग यहाँ के पास। हो गए हुई ते तो तंग। 8-15 दिना में आ जाइए, ठीक है? और जा कही कि बांध ले आइए सब कछु और टीका लगवा के आइए, बता दे हमने। 500-500 को काव ले आइए, टीका सो कछु धर दे हम पेटी में। लेता आइए, 500-500 ले आइए, ठीक है? बता दई मैंने, खाली हाथ आई तो हमने हाथ तोड़ा है, बता दी हमने। और जाके बिटिया हो न लेवा ले आइए मई से। तो सोचते हम मुँह लगा दे हैं।